दिल धड़कन तू मेरी जिंदगी तू डबते तेरी तुतियो तुम्हें दोनों में डल होला अरुणा ओ मेरे सनन मेरे हरदन जनन जनन ए बुची भाग जाना तो काट लेम तार जूजी। ए जी कहाँ जाता नी? मुँह जाती चलबू नाराज हो गई नी का? नाराज ना अब हम तो लतीबो करब दिन भर गाड़ी के पीछे पीछे लगल रही कहाँ जात हवा का करत हवा घरे लौट जाने तू खाले झटो तोहार हम मत रो अरे मूत रो अरे मुतरो हम कहता नहीं मत रो आवाज बाज जाई मत रो। तोरा बहिन के अंडर बियर पहिरा क्या बात में बोल रो मत अरे चुप हो जा रो मत लोर पोछो लोर पोछ ला तेरा का हृदय से मान ले अब जे रोबू नु तो हमरो लोर चल ले भावना से दुनिया रो या मत अब जे रोवलू तो लोरे ना बिगो ना टीचर बिग दे अरे ई काहे रोत हो? अरे लागो तो कोनो ले ले का हो मोबाइल ले ले बा कौन सेट है एप्पल के? चुप रह ए बबुआ कोनो एक मोबाइल ले ले बा बड़ी महंगा मोबाइल रखे ले नु एप्पल के रख ले बोला का भइल रास्ता में बोल कोनो ले ले मोबाइलवा तो कोनो कोइलसिया कोनो बातो चित ना कइलस कोनो धइले रहला कुछ दुखाता तोर मैदान लगल बा काहे रोत रे बोल अरे दिनों के रोले बड़ू का कोनो कुकुर घर ला रहला कोनो मिसलस ये नानू कोनो कान मिसलस कुछ फाटल बा कोनो साड़ घर ला रहला रास्ता में कुछ ना भइल कोनो घटना ना भइल सब कला चटका शुरू होता रे वही खाती खाती ना का बात तो बोलू अपना दिल के बात हम केंगे कही और कैसे कही हमरा से कॉल कर मुंह सनु कहबू की गाड़ी से कहबू ए जान हमार मम्मी पापा हमार जबरदस्ती शादी सेट करा दिले बड़े लड़का से ना भैंसा से वो बोलू बढ़ी है वाहेगुरु जी का खालसा वाहेगुरु जी फतेह जो बोले सोनिया से पाकिस्तान मुर्दाबाद तेरा गम अगर ना होता हो तेरा गम अगर ना होता तो शराब में न पीता दोस्तों ये मामा जी आपका ये डंडा झंडा लहराने के काम आएगा। इसे किसी जलसे के लिए संभाल के रखिए। हम आज आपके सामने अपने प्यार का ऐलान करते हैं। अच्छा एक और दाम 100 रुपया बा। 100 रुपया? एक और खूबी का बा? खूबी जनबो? 10 तला पर से गिर जाइबो, गाड़ फट जाई, बाकी काछा ना फटी।